कोई एक लड़का रहिथे, ओकर गर्लफ्रेंड के शादी कोई दूसर जगह हो जा रहिथे, लेकिन लड़का के घर म वो लड़की ला सब जानथे, ओकर माँ बहिनी सब। अचानक एक दिन लड़की ह लड़का के घर म घूमे आथे, ओकर माँ रहिथे, ओकर माँ करा पूछथे कि कहाँ हे लड़का करके, बोलथे कि अपन रूम म होही। लड़की रूम पहुँचथे, लड़का लड़की ला देख के दूसर साइड पलट के खड़ा हो जाथे। लड़की बोलथे कि का मोर से ते नज़र भी नहीं मिलाबे, मैं कुछ दूसर के हो गे हँव, त का ते मोला भुला जाबे? पहली तो जान दे के बात करस, का अब चांद तारा भी तोड़ के नहीं लाबे? मानत हों गलती हे मोर, मैं अपन प्यार बर लड़ नहीं पाएंव। तन्हा मैं भी हँव तोर से बिछड़ के, का अब तैं भी मोला अतना तड़पाबे? लड़का पलटथे अउ जवाब देथे कि कतका मासूम हे मोर प्यार, तोड़ के दिल मोर टुकड़ा बिन लेथे। तोर कोई गलती नहीं हे, ये जो मोर खुदा हे ना खुदा, ये मोर हर मनपसंद चीज मोर से छीन लेथे। मोला दरस देखा के टूरी मार डारे ओ। खोंचे मोंगरा के फूल तोर बेनी मा झूले झूल।